भगवान राम जनक दुलारी ला जब बिहा के लाइस ना, भगवान राम जनक दुलारी ला जब बिहा करके लाइस हे, वो केवल के दिन होय रहिस हे? मात्र 2 महीना, 2 महीना से कम के वर्ष हरे, जब श्री राम जी के राज्याभिषेक होय के बात चलिस, जब राम भगवान के वनवास के बात चलिस, तब माता सीता के जब बिहा करके लाइस तब। अब अपन सोच करके देखो, माता सीता, माता सीता कइसे होही वो हा, जेन अपन पति के संग ल नइ छोड़िस, अपन पति के साथ में घलो 14 वर्ष वनवास बिताए बर वो भी गे ओकर संग में ना, है कि नहीं? ओकर छोटे भाई लक्ष्मण। तो मैं ये कहना चाहूँ, पत्नी धर्म निभाना है तो माता सीता की तरह निभाओ, यदि भाई धर्म निभाना है तो लक्ष्मण भैया के जैसे, है ना? माता सीता नवा नवेली आय बिचारी हा, 2 महीना होय नवा बहू हरे अयोध्या नगरी के, अउ 2 महीना ओला आय नहीं होहे, अउ ओला कहाँ जात हे देखो, अपन सोच के देखो, कहाँ जात हो? वनवास जात हे। अभी के मन जाही का? अभी के मन ला वनवास मत लेगते यार, 2 महीना होय आय रहन दे, खेत भर लेग जाते। तुरंत मइके डहन फोन चल दी। अब बात सुनाय के चालू हो जाय। कइसे? हमन अपन ददा पुरखा खेत नइ गेन इहाँ, जब ले आहन तब ले खाली हमला मारते रहिस खेत में लेग लेग। कइसे? होथे कि नइ होवय? है नी? हमन अपन जीवन में, हमर मइके घर में हम खेत नइ गे हन, जब ले इहाँ आन तब ले रपोटत हन, बनिहारिन भुतिहारिन बन गे हन, अपन मइके में हम रानी रहे हन। त बनत हे? माता सीता 14 बरस के बनवास जावत हे, उही किथे गा, धर्म पत्नी, सात फेरा लेवइया अउ सातों वचन निभइया अउ सात जनम के संगनी बनइया अउ वचन पूरा करइया। अभी के दाई मन करथे का, मोला बताओ? अभी के दाई मन ह, हैं? अभी के दाई मन ह, ओ सात जनम ला कोन कहा ददा, खाए बर मांगत तेनो ल नइ देवत। ओकरे घर, ओकरे दुआर, तिहां ओ बिचारा ओ घर मालिक कुकुर बरोबर खाना ल खावत ददा। कहूं रात 8 बजिस, कहूं घर वाला खाना मांगिस, खाए बर देते भाग्यवान किथे। त ओ भाग्यवान का किथे जानथस, रहा ना एक भाग अउ बाचे। का हा बाचे हे? साथ निभाना साथिया धारावाहिक। त मैं वो मन ला पूछथंव, जेकर संग ते सात फेरा ले हस, जीवन मरण के तैं ओकर संग बंधना बंधाए हस, तेन ह तोर साथ दिही, दूनों टीवी में चलत तेन साथिया तोर साथ दे दिही। कते ह साथ दिही बताओ ना? खाए बर दे दे हे, भात ला दे, भात सिराए धन साग सिराए हे, आगी लगत हे, वो खावत तेन डहन, ओकर ध्यान कती हे टीवी डहन। वो मांग मांग के खावत बिचारा भिखारी बरोबर। दार दे ना, ना, ना तो हाँ, साग दे ना। अइसे कहा। अभी के माता मन ना, ओइसने हरे ददा, हमर डहन के कहात हन ददा, एतिक मन बने परोसत होही, हम तो जानत हन। सब झन दिखत ओइसने वाला। हमर डहन के बतात हन हम, हाँ? हाँ? तो यही तो सबसे बड़े पुण्य हरे का? पति सेवा। यदि कोई लड़की विवाहित जीवन में बंध गे, विवाह के बंधन में बंध गे, तो ओकर प्रथम धर्म का होथे? पत्नी धर्म। अउ उही पति ल ते कुकुर बरोबर खाए बर देबे, तब तो कते की रगड़ में जाबे, है नी? तो अइसन नहीं करना है हमन ला, ठीक है ना? बढ़िया सुंदर खाए पिए ल दे दे करो दाई हो। अउ पहिली सियान मन के अतेक अच्छा नियम मैं बतात हूँ। पहिली सियान मन ना जब सुत के उठे ना, सुत के उठे, सुतत ले बैठत ले राम भजन करे मन।